कका, कइसे उदास बइठे हस गा? का करों बेटा, मोर घर में रोज के लड़ई झगड़ा होत हे, मैं परेशान हो गे हों रे बेटा। ओहो चाचा, ए मामला में मैं बहुत खुशनसीब हूँ चाचा। हाँ बेटा। काबर, मोर घर में शांति हे, शांति। भैया हा शांति नाम के लड़की अउ रखे हे, मैं जात हूँ भाभी ल बताए बर। बांस के बाड़ी में खतरा खिलाड़ी में डंडा पचरंगा में तोला पदाहूँ रात में। भाभी, भाभी, भाभी। काय? आत हूँ। काय गुड्डू, काय? ये हा शांति नाम के लड़की ला अउ रखे हे। ये नहीं हो सके। भाभी, मैं अपन दुनों कान से सुने हूँ, ईमान से, गौकिन। ओला, या तो शांति रही या तो मैं रहूं। भाभी, मैं जात हूँ। बने करेस गुड्डू बताएस ते, ओकर मजा ल बताहूँ मैं। अरे गेंदलाल, ते कइसे रे? बस भैया, भाभी पास चाय पिए लागे मैं। चाय पिए बर? हाँ। हाँ, ले ले। नींबू चाट ले पूनम। राजा। ए पूनम, अरे भगवान, ते ओकर बइठे हस, मैं तोर घर में कहाँ कहाँ नइ खोजत हूँ। अच्छा ये बताओ, ये शांति कोन हे जो मोर घर में अशांति फैलात हे? कोन शांति के बात करत हस या? मैं कोई शांति नइ जानों। अभी गेंदलाल गुड्डू आए रहिसे, बताइसे मोला कि ते गोठियात रहिस मोर घर में शांति कहिके, ते शांति ला संभाल, मैं जात हूँ मइके। संग ला तै छोड़े बैरी जान के। हे भगवान, मैं का करों? पूनम मोला छोड़ के मइके चल दिस गलतफहमी में। अब मोर घर उजड़ गे, मोर घर में खुद अशांति हो गे। अब मैं जात हूँ गेंदलाल कर, ओला सबक सिखाहूँ मैं। इहाँ देखेस का गेंदलाल ला? हाँ, उधर बैठो भैया, उधर बैठो। गेंदलाल, पहले तो मोर पूरा बात ला सुन लेतेस। आज तोर नाम से तोर भाभी ह मोला छोड़ के चल दिस मइके, मैं अकेला हो गेंव, मोर घर में अशांति हो गे, मोर घर बर्बाद हो गे। काबर? मैं शांति सुकून के बात करे हूँ, शांति सुकून हे मोर घर में कहिके। मोला माफ कर दे भैया, मोर से बहुत बड़े गलती हो गे। अब का माफ करों भाई, तोर भाभी मोला छोड़ के चल दिस, मैं रह गेंव अकेला, मोर घर में अशांति हो गे। काकर ले फेर ले करूं अब प्यार, हे गोरी, काकर ले फेर ले करूं अब प्यार, धोखा कहूं देना रहिस। संगवारी हो, ये वीडियो बनाए के मेन मकसद ये हे, जो पति पत्नी के रिश्ता होथे, अटूट होथे, और काकरो भी बात में, काकरो बहकाव में आके हमन ला घर छोड़ के, अपन पति छोड़ के नहीं जाना हे। काबर कि पति परमेश्वर होथे अउ पत्नी ह अर्धांगिनी होथे, पत्नी ह शरीर के आधा हिस्सा होथे। तो अगर वीडियो अच्छा लगही तो शेयर करो, लाइक करो, सब्सक्राइब करो और ज्यादा से ज्यादा बेल आइकन के बटन ला हथौड़ा मारो और अपने सभी फ्रेंड के पास शेयर करो वीडियो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अपना यूट्यूब चैनल माँ ही भगवान है। लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें, कमेंट करें और घंटी को दबाना न भूलें, जिससे हमारी नई नई वीडियो आपके पास सबसे पहले पहुंचे।